بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم۔ معراج پیغمبر اسلام کی زندگی کے ان واقعات میں سے ہے جنہیں دنیا میں سب سے زیادہ شہرت حاصل ہوئی ہے۔ عام روایات کے مطابق یہ واقعہ ہجرت سے 1 سال پہلے 27 رجب کی شام کو پیش آیا۔ اس کا ذکر قرآن میں بھی ہے اور حدیث میں بھی۔ قرآن یہ بتاتا ہے کہ معراج کس غرض کے لیے ہوئی تھی اور خدا نے اپنے رسول کو بلا کر کیا ہدایات دی تھی۔ حدیث یہ بتاتی ہے کہ معراج کس طرح ہوئی اور اس سفر میں کیا واقعات پیش آئے۔ حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کو پیغمبری کے منصب پر سرفراز ہوئے 12 سال گزر چکے تھے۔ 52 برس کی عمر تھی۔ حرم کعبہ میں سو رہے تھے کہ حضرت جبرائیل علیہ السلام نے آ کر آپ کو جگایا۔ نیم خفتہ اور نیم بیدار حالت میں اٹھا کر آپ کو زمزم کے پاس لے گئے، سینہ چاک کیا، زمزم کے پانی سے اس کو دھویا، پھر اسے حلم اور بردباری اور دانائی، ایمان و یقین سے بھر دیا۔ اس کے بعد آپ صلی اللہ علیہ وسلم کی سواری کے لیے ایک جانور پیش کیا جس کا رنگ سفید اور خد خچر سے کچھ چھوٹا تھا، برق کی رفتار سے چلتا تھا اور اس مناسبت سے اس کا نام براق تھا۔ پہلے انبیاء بھی اس نوعیت کے سفر میں اسی سواری پر جایا کرتے تھے۔ جب آپ سوار ہونے لگے تو وہ چمکا۔ حضرت جبرائیل علیہ السلام نے تھپکی دی اور کہا، دیکھ کیا کرتا ہے، آج تک محمد صلی اللہ علیہ وسلم سے بڑی شخصیت کا کوئی انسان تجھ پر سوار نہیں ہوا ہے۔ پھر آپ صلی اللہ علیہ وسلم اس پر سوار ہوئے اور حضرت جبرائیل علیہ السلام آپ کے ساتھ چلے۔ پہلی منزل مدینے کی تھی جہاں اتر کر آپ صلی اللہ علیہ وسلم نے نماز پڑھی۔ حضرت جبرائیل علیہ السلام نے کہا، اس جگہ آپ ہجرت کر کے آئیں گے۔ دوسری منزل طور سینا کی تھی جہاں خدا حضرت موسیٰ علیہ السلام سے ہم کلام ہوئے۔ تیسری منزل بیت لحم کی تھی جہاں حضرت عیسیٰ علیہ السلام پیدا ہوئے۔ چوتھی منزل پر بیت المقدس تھا جہاں براق کا سفر ختم ہوا۔ اس سفر کے دوران میں ایک جگہ کسی پکارنے والے نے پکارا، ادھر آؤ۔ آپ صلی اللہ علیہ وسلم نے توجہ نہ کی۔ حضرت جبرائیل علیہ السلام نے بتایا، یہ یہودیت کی طرف بلا رہا تھا۔ دوسری طرف سے آواز آئی، ادھر آؤ۔ آپ صلی اللہ علیہ وسلم اس کی طرف بھی ملتفت نہ ہوئے۔ حضرت جبرائیل علیہ السلام نے کہا، یہ عیسائیت کا داعی تھا۔ پھر ایک عورت نہایت بنی سنوری نظر آئی اور اس نے اپنی طرف بلایا۔ آپ نے اس سے بھی نظر پھیر لی۔ حضرت جبرائیل علیہ السلام نے کہا، یہ دنیا تھی۔ پھر ایک بوڑھی عورت سامنے آئی۔ حضرت جبرائیل علیہ السلام نے کہا، دنیا کی عمر کا اندازہ اس کی عمر سے کر لیجئے۔ پھر ایک اور شخص ملا جس نے آپ کو اپنی طرف متوجہ کرنا چاہا مگر آپ اسے بھی چھوڑ کر آگے بڑھ گئے۔ حضرت جبرائیل علیہ السلام نے کہا، یہ شیطان تھا جو آپ کو راستے سے ہٹانا چاہتا تھا۔ بیت المقدس پہنچ کر آپ صلی اللہ علیہ وسلم براق سے اتر گئے اور اسی مقام پر اسے باندھ دیا جہاں پہلے انبیاء اسے باندھا کرتے تھے۔ ہیکل سلیمانی میں داخل ہوئے تو ان سب پیغمبروں کو موجود پایا جو ابتدائے آفریش سے اس وقت تک دنیا میں پیدا ہوئے تھے۔ آپ صلی اللہ علیہ وسلم کے پہنچتے ہی نماز کے لیے صفیں بن گئی۔ سب منتظر تھے کہ امامت کے لیے کون آگے بڑھتا ہے۔ حضرت جبرائیل علیہ السلام نے آپ کا ہاتھ پکڑ کر آگے بڑھا دیا۔ آپ صلی اللہ علیہ وسلم نے سب کو نماز پڑھائی۔ پھر آپ کے سامنے 3 پیالے پیش کیے گئے، ایک میں پانی، دوسرے میں دودھ اور تیسرے میں شراب۔ آپ صلی اللہ علیہ وسلم نے دودھ کا پیالہ اٹھا لیا۔ حضرت جبرائیل علیہ السلام نے مبارکبادی دی کہ آپ فطرت کی راہ پا گئے۔ اس کے بعد ایک سیڑھی آپ کے سامنے پیش کی گئی اور حضرت جبرائیل علیہ السلام اس کے ذریعے سے آپ کو آسمان کی طرف لے چلے۔ عربی زبان میں سیڑھی کو معراج کہتے ہیں اور اسی مناسبت سے یہ سارا واقعہ معراج کے نام سے مشہور ہے۔ پہلے آسمان پر پہنچے تو دروازہ بند تھا۔ محافظ فرشتوں نے پوچھا، کون آتا ہے؟ حضرت جبرائیل علیہ السلام نے اپنا نام بتایا۔ پوچھا، تمہارے ساتھ کون ہے؟ حضرت جبرائیل علیہ السلام نے کہا، محمد صلی اللہ علیہ وسلم۔ پوچھا، کیا انہیں بلایا گیا ہے؟ کہا، ہاں۔ تب دروازہ کھلا اور آپ صلی اللہ علیہ وسلم پر خیر مقدم کیا گیا۔ یہاں آپ صلی اللہ علیہ وسلم کا تعارف فرشتوں اور انسانی روحوں کی ان بڑی بڑی شخصیتوں سے ہوا جو اس مرحلے پر مقیم تھی۔ ان میں نمایاں شخصیت ایک ایسے بزرگ کی تھی
जो इंसानी बनावट का मुकम्मिल नमूना थी। चेहरे मोहरे और जिस्म की साख्त में किसी पहलू से कोई नुक्स न था। हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम ने बताया, आपके मौरे से आला उन बुजुर्ग के दाएं बाएं बहुत लोग थे। वो दाएं जानिब देखते तो खुश होते और बाएं जानिब देखते तो रोते। पूछा, ये क्या माजरा है? बताया कि ये नस्ल आदम है। आदम अपनी औलाद के नेक लोगों को देखकर खुश होते हैं और बुरे लोगों को देखकर रोते हैं। फिर आपको तफसीली मुशाहिदे का मौका दिया गया। एक जगह आपने देखा कुछ लोग खेती काट रहे हैं और जितनी काटते हैं उतनी ही ज्यादा बढ़ती चली जाती है। पूछा, ये कौन है? कहा गया, ये खुदा की राह में जिहाद करने वाले हैं। फिर देखा कुछ लोग जिनके सर पत्थरों से कुचले जा रहे हैं। पूछा, ये कौन है? कहा गया, ये वो लोग हैं जिनकी सरगरानी उनको नमाज के लिए उठने ना देती थी। कुछ और लोग देखे जिनके कपड़ों में आगे और पीछे पेवंद लगे हुए थे और वो जानवरों की तरह घास चर रहे थे। पूछा, ये कौन है? कहा गया, ये वो हैं जो अपने माल में से ज़कात खैरात कुछ ना देते थे। फिर एक शख्स को देखा कि लकड़ियों का गट्ठा जमा करके उठाने की कोशिश करता है और जब वो नहीं उठता तो इसमें कुछ और लकड़ियां बढ़ा लेता है। ये कौन अहमक है? कहा गया, ये वो शख्स है जिस पर अमानतों और जिम्मेदारियों का इतना बोझ था कि उठा ना सकता था, मगर ये उनको कम करने के बजाय और ज्यादा जिम्मेदारियों का भार अपने ऊपर लादते चला जाता था। फिर देखा कि कुछ लोगों ने जबानें और होंठ कैंचियों से कतरे जा रहे हैं। पूछा, ये कौन है? कहा गया, ये गैर जिम्मेदार मुकर्रर हैं जो बिला तकल्लुफ जुबान चलाते और फितना बर्पा किया करते थे। एक और जगह देखा कि एक पत्थर में जरा सा शिगाफ हुआ और उससे एक बड़ा मोटा सा बैल निकल आया। फिर वो बैल इसी शिगाफ में जाने की कोशिश करने लगा मगर ना जा सका। पूछा, ये कैसा मामला है? कहा गया, ये उस शख्स की मिसाल है जो गैर जिम्मेदारी के साथ एक फितना अंगेज बात कर जाता है, फिर नादिम होकर उसकी तलाफी करना चाहता है मगर नहीं कर सकता। एक और मुकाम पर कुछ लोग थे जो अपना गोश्त काट काट कर खा रहे थे। पूछा, ये कौन है? कहा गया, ये दूसरों पर जबान तान दराज करते थे। उन्हीं के करीब कुछ और लोग थे जिनके नाखून तांबे के थे और अपने मुंह और सीने नोच रहे थे। पूछा, ये कौन है? कहा गया, ये वो लोग हैं जो लोगों के पीठ पीछे उनकी बुराइयां करते और उनकी इज्जत पर हमले किया करते थे। कुछ और लोग देखे जिनके होंठ ऊंटों के मुशाबा थे और वो आग खा रहे थे। पूछा, ये कौन है? कहा गया, ये यतीमों का माल हजम करते थे। फिर देखा कुछ लोग हैं जिनके पेट बे इंतहा बड़े और सांपों से भरे हुए थे। आने जाने वाले उनको रोकते हुए गुजर जाते थे मगर वो अपनी जगह से हिल नहीं सकते। पूछा, ये कौन है? कहा गया, ये सूदखोर हैं। फिर कुछ और लोग नजर आए जिनके एक जानिब नफीस गोश्त खा रहा था और दूसरी जानिब सड़ा हुआ गोश्त जिससे सख्त बदबू आ रही थी। वो अच्छा गोश्त छोड़कर सड़ा हुआ गोश्त खा रहे थे। पूछा, ये कौन है? कहा गया, ये वो मर्द और औरतें हैं जिन्होंने हलाल बीवियों और शोहरों के होते हुए हराम और अपनी ख्वाहिश नफ्स पूरी की। उन्हीं की मुशाहिदात के सिलसिले में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मुलाकात एक ऐसे फरिश्ते से हुई जो निहायत तर्श रोई से मिला। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जिब्राइल अलैहिस्सलाम से पूछा, अब तक जितने फरिश्ते मिले थे सब कुंदा पेशानी और बशाश चेहरों के साथ मिले। उन हजरत की खुश्क मिजाजी का क्या सबब है? हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम ने कहा, उसके पास हंसी का क्या काम, ये तो दोज़ख का दरोगा है। ये सुनकर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दोज़ख देखने की ख्वाहिश जाहिर की। उसने यकायक आपकी नजर के सामने से पर्दा उठा दिया और दोज़ख अपनी तमाम हौलनाकियों के साथ नमूदार हो गई। उस मरहले से गुजरकर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दूसरे आसमान पर पहुँचे। यहाँ के अकाबर में दो नौजवान सबसे मुमताज थे। तारुफ पर मालूम हुआ ये याहया और ईसा हैं। तीसरे आसमान पर आपका तारुफ एक ऐसे बुजुर्ग से कराया गया जिनका नाम हुस्ने आम इंसानों के मुकाबले में ऐसा था जैसे तारों के मुकाबले में 14वीं का चांद। मालूम हुआ ये यूसुफ अलैहिस्सलाम हैं। चौथे आसमान पर हजरत इदरीस, 5वें पर हजरत हारून अलैहिस्सलाम,
छठे पर हजरत मूसा अलैहिस्सलाम आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मिले। सातवें आसमान पर पहुंचे तो एक अजीमुशान महल बैतुल मामूर देखा, जहां बेशुमार फरिश्ते आते और जाते थे। उसके पास आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मुलाकात एक ऐसे बुजुर्ग से हुई जो खुद आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मुशाबह थे। तारुफ पर मालूम हुआ हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम हैं। फिर मजीद इर्तिखा शुरू हुआ, यहाँ तक कि आप सिदरतुल मुंतहा पर पहुँच गए, जो पेशगाह रब्बुल इज्जत और आलम खल्क के दरमियान हद फासिल की हैसियत रखता है। नीचे से जाने वाले यहाँ रुक जाते हैं और ऊपर से अहकाम और कवानीन बरह रास्त यहाँ आते हैं। उसी मुकाम के करीब आपको जन्नत का मुशाहिदा कराया गया और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने देखा कि अल्लाह ने अपने साले बंदों के लिए वो कुछ मुहैया कर रखा है जो किसी आंख ने देखा, ना किसी कान ने सुना और ना किसी जहन में इसका तस्वुर तक गुजर सका। सिदरतुल मुंतहा पर हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम ठहर गए और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तन्हा आगे बढ़े। एक बुलंद हमवार सतह पर पहुँचे तो बारगाह जलाल सामने थे। हम कलामी का शर्फ बख्शा गया। जो बातें इरशाद हुई उनमें से चंद ये हैं। हर रोज 50 नमाजें फर्ज की गयी। सूरे बकरा की आखिरी 2 आयतें तालीम फरमाई गई। शिर्क के सिवा दूसरे सब गुनाहों की बख्शिश का इम्कान जाहिर किया गया। इरशाद हुआ कि जो शख्स नेकी का इरादा करता है उसके हक में एक नेकी लिख दी जाती है और जब वो इस पर अमल करता है तो 10 नेकियां लिखी जाती हैं, मगर जो बुरे काम का इरादा करता है उसके खिलाफ कुछ नहीं लिखा जाता और जब वो इस पर अमल करता है तो एक ही बुराई लिखी जाती है। पेशे खुदावंदी से वापसी पर नीचे उतरे तो हजरत मूसा अलैहिस्सलाम से मुलाकात हुई। उन्होंने कहा, मैं बनी इसराइल का तलख तजुर्बा रखता हूँ। मेरा अंदाजा है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उम्मत 50 नमाजों की पाबंदी नहीं कर सकती। जाइए और कमी के लिए अर्ज कीजिए। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गए। अल्लाह जल्लो शाना ने 10 नमाजें कम कर दी। पलटे तो हजरत मूसा अलैहिस्सलाम ने फिर वही बात कही। उनके कहने पर आप बार बार ऊपर जाते रहे और हर बार 10 नमाजें कम की जाती रहीं। आखिर 5 नमाजों की फर्जियत का हुक्म हुआ और फरमाया गया कि यही 50 के बराबर हैं। वापसी के सफर में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उसी सीढ़ी से उतरकर बैतुल मुक़द्दस आए। यहाँ फिर तमाम पैगंबर मौजूद थे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उनको नमाजों की फर्जियत का हुक्म हुआ और फरमाया गया कि यही 50 के बराबर हैं। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उनको नमाज पढ़ाई जो गालिबन फजर की नमाज थी। फिर बुराक पर सवार हुए और मक्का वापस पहुँच गए। सुबह सबसे पहले आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी चचाजाद बहन उम्मे बानी को ये रोदाओ सुनाई। फिर बाहर निकलने का कसद किया। उन्होंने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की चादर पकड़ ली और कहा, खुदा के लिए ये किस्सा लोगों को ना सुनाइए, वरना उनको आपका मजाक उड़ाने का एक और शोशा हाथ आ जाएगा। मगर आप ये कहते हुए बाहर निकल गए कि मैं जरूर बयान करूंगा। हरम काबा में पहुँचे तो अबू जहल से आमना सामना हुआ। उसने कहा, कोई ताज़ा खबर? फरमाया, हाँ। पूछा, क्या है? फरमाया कि मैं आज की रात बैतुल मुक़द्दस गया था। कहा, बैतुल मुक़द्दस रातों रात हो आए और सुबह यहाँ मौजूद? फरमाया, हाँ। कहा, कौम को जमा करो, सबके सामने यही बात कहोगे? फरमाया, बेशक। अबू जहल ने आवाजें दे देकर सबको जमा कर लिया और कहा, लो अब कहो। आपने सबके सामने पूरा किस्सा बयान कर दिया। लोगों ने मजाक उड़ाना शुरू कर दिया। 2 महीने का सफर एक रात में, नामुमकिन महाल। पहले तो शक था, अब यकीन हो गया है कि तुम दीवाने हो गए हो। आना फाना ये खबरें तमाम मक्का में फैल गई। बहुत से मुसलमान इसको सुनकर इस्लाम से फिर गए। लोग उस उम्मीद पर हजरत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हु के पास पहुँचे कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दस्ते रास्त हैं, ये फिर जाएं तो इस तहरीक की जान ही निकल जाए। उन्होंने ये किस्सा सुनकर कहा, अगर वाकई मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ये वाकया बयान किया है तो जरूर सच होगा। उसमें ताज्जुब की क्या बात है? मैं तो रोज सुनता हूँ कि उनके पास आसमान से पैगाम आते हैं और उसकी तस्दीक करता हूँ। फिर हजरत अबू बकर रजी अल्लाह ताला अन्हु हरम काबा में आए। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौजूद थे और हंसी उड़ाने वाले मजमुआ भी।
پوچھا کیا واقعی آپ نے ایسا فرمایا ہے؟ جواب دیا ہاں۔ کہا بیت المقدس میرا دیکھا ہوا ہے، آپ وہاں کا نقشہ بیان کریں۔ آپ نے فوراً نقشہ بیان کرنا شروع کر دیا اور ایک ایک چیز اس طرح بیان کی گویا بیت المقدس سامنے موجود ہے اور دیکھ دیکھ کر اس کی حقیقت بتاتے رہے ہیں۔ حضرت ابوبکر رضی اللہ تعالیٰ عنہ کی اس تدبیر سے جھٹلانے والوں کو ایک شدید ضرب لگی۔ وہاں بکثرت ایسے آدمی موجود تھے جو تجارت کے سلسلے میں بیت المقدس جاتے رہتے تھے۔ وہ سب دلوں میں قائل ہو گئے کہ نقشہ بالکل صحیح ہے۔ اب لوگ آپ صلی اللہ علیہ وسلم کے بیان کی صحت کا مزید ثبوت مانگنے لگے۔ فرمایا جاتے ہوئے میں فلاں مقام پر فلاں قافلے پر سے گزرا جس کے ساتھ یہ سامان تھا۔ قافلے والوں کے اونٹ براق سے بھڑکے، ایک اونٹ فلاں وادی کی طرف بھاگ نکلا۔ میں نے قافلے والوں کو اس کا پتہ دیا۔ واپسی میں فلاں وادی میں فلاں قبیلے کا قافلہ مجھے ملا۔ سب لوگ سو رہے تھے۔ میں نے ان کے برتن سے پانی پیا اور اس بات کی علامت چھوڑ دی کہ اس سے پانی پیا گیا ہے۔ ایسے ہی کچھ اور اتے پتے آپ صلی اللہ علیہ وسلم نے دیے اور بعد میں آنے والے قافلوں سے ان کی تصدیق ہو گئی۔ اس طرح زبانیں بند ہو گئی، مگر دل یہی سوچتے رہے کہ یہ کیسے ہو سکتا ہے۔ آج بھی بہت سے لوگ سوچ رہے ہیں کہ یہ کیسے ہوا۔